मैथिली एक्सप्रेस। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सुन सुन रे छौरा नहीं करे परेशान, माई बाबू घर पर हमर होई तैहरान। सुन सुन रे छौरा नहीं करे परेशान, माई बाबू घर पर हमर होई तै परेशान। नहीं करे ऐसन काम ना त होई बदनाम, नहीं करे ऐसन काम ना त होई बदनाम। हाँ सखी सहेली कोई संग में न अइले, के करबै हम बात। हाँ आज दिना से मिले नहीं अइबो, कहै छियौ सच बात। बार बार कहै छियौ तू छोड़े हमर साथ, बार बार कहै छियौ तू छोड़े हमर साथ। नहीं करे ऐसन काम ना त होई बदनाम, नहीं करे ऐसन काम ना त होई बदनाम। गाँव टोला में होई तै हल्ला, के कैलकै ऐसन कांड। मुँह देखाबै के लाइगो ने रहबै, करभी जे तू ऐसन कांड। रानी असुमृति कहो सत्यम सुने बात, रानी असुमृति कहो ऋषि माने बात। नहीं करे ऐसन काम ना त होई बदनाम, नहीं करे ऐसन काम ना त होई बदनाम। सुनी खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।